Presented by Aishwarya Music Mathli. बीबी धमाका स्टूडियो बहादुरगढ़। आप सुन रहे हैं अन्नू रॉय को। अरे के करा बोला के करा चक्कर में तू भाड़ा ककर महाराज गंजाला ककर महाराज गंजाला। अरे रोजो बाबू रोजो बंगाला भेटाला ककर महाराज गंजाला ककर महाराज गंजाला। अरे के करा बोला के करा चक्कर में तू भाड़ा ककर महाराज गंजाला ककर महाराज गंजाला। ककर महाराज गंजाला ककर महाराज गंजाला। धमाका स्टूडियो बहादुरगढ़।